ऐसे अनार, ऐसे अनार। आसे आम, आसे आम। छोटी ई से इमली, छोटी ई से इमली। बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख। छोटा ऊ से उल्लू, छोटा ऊ से उल्लू। बड़ा ऊ से ऊंट, बड़ा ऊ से ऊंट। री से ऋषि, री से ऋषि। ए से एड़ी, ए से एडी। आई से ऐनक, आई से ऐनक। ओ से ओखली, ओ से ओखली। औ से औरत, औ से औरत। अंग से अंगूर, अंग से अंगूर। अह से खाली, अड़े से खाली। कैसे